अभी तो पका थे, ला ना, पका। बस आए, मांगा लगा, बजी का दे। हाँ, बजी। वो मन एक एक झन, एक एक झन ओकर पांव है, मन भी आ रहा है। वो हर घर देख, पंघार वाले को तो फरक नहीं पड़े। भूख लागत है, वो खाए। खाए, हाँ। काम तो करत ले रही, चाकरी का। आता ही पहली। बैठे का नेनुआ लाड़ू बड़ा दुखी हो के समाप्त। क्या? लाने दे ना, सबको लाने दे। ससुराल के मंडप सारा। चपरासी लगे थे, पता ही नहीं। अरे, फिर सुना, चपरासी काम भी। सगाई में 18 के, 18 के, गुरुवार के बृहस्पति। दू चार झन से जाबो, निंगा बनाए, लेकिन नहीं लटोर को ना, इससे दिन भर में आ जाबो। अभी तो बीच में बात कर दी, पीरित वाला में 16 का आ जावे, ठीक है, हमारा संवरा वाला में, 19 क्या करी, 17 क्या होगा जी? हाँ, वो नहीं, पर पिताजी अभी नहीं, तो फोन करी। दूसरा। तो संगवारी हो, इतना रात के हमर घर कोन कोन आहे, आप मन देखत ही होहू। त संगवारी हो, वो भैया ह पानी वानी देथे, चाय पानी वगैरह, है ना। तो संगवारी हो, देख सकथो, पूरा हमर समाज के हरे संगवारी हो, मतलब मीटिंग रखे रहिस हमर घर, तेरे सब झन मन आए रहिस हे, पापा बुलाए रहिस हे कि ए दिन, ए दिन ऐसे ऐसे करना है करके। आप मन तो समझ सकथो संगवारी हो कि शादी के पहले मीटिंग रखथे और बताथे कि साथ दुहू ऐसे करके शादी में है। तो चलो फिर आप मन बने रहो वीडियो में। सड़क के तीर में। रेंगारी के ऊपर का? रेंगारी में देखे हम। ओकर ऊपर की। बेंगारी ऐसे पढ़ी नहीं। बेंगारी में हाथ लगा। बेंगारी से, बाप रे, बेंगारी चल। हाँ। हाँ, वो पीर ला नहीं देखे। अब जाओ, अब जाओ, अब जाने। अब जाने। जाते रहे वहाँ, गाँव तक देखे हो। तो साले गाड़ा बइला नहाके ना, तो सामान लेके तो उतार ले, तब गाड़ा बइला चढ़ा। ओकर घर सियनहिन ला देखे हो, बेर ओकर। सियनहिन ला? हाँ। हाँ, ये हावे ना? हाँ, सियनहिन। बेर नहीं, महाराज के बाई नहीं थे। तो टूरी बताई, तेकर घर न हे का? तो जेन टूरी बताई, तेकर हाँ, घर मोर हरे। मोला पूछिस ते। मोला। ये तो उही का छह मार पीड़ित का पूछिस नहीं मोला। हाँ, उनचे ला पूछिस, फोन तो अरे नहीं उही घर में तो आ रही था। उही घर में आ रही, उही घर में। भैया, भैया, हाँ, तब उनके तो भी ऐसा नहीं का। उही घर में। हाँ, हाँ, तो टूटा ना होते। पार वाले, पार वाले। हाँ, हाँ, हाँ। हाँ। रामचंद्र वाला तोर दमांद के ओकर बहिनी। रामचंद्र घर हो गई तो बाबा। गाँव जाए से। तो संगवारी हो, मोर वीडियो पसंद आइस होही आप मन ला, त लाइक करहू, सब्सक्राइब करहू और भर भर के कमेंट करहू। चलो फिर आप मन बने रहो वीडियो में और का का एमन बात करथे तेला एंजॉय करो सुन के, है ना। कहाँ का? वो मड़वा घर में जाही वो। हाँ। ऐसा ना समझ। अब वो है ना, टेमुल धरही। हाँ। विनोद चलावे, विनोद चलावे। सामाजिक काम ला घलो कर, हाँ, अब विनोद ह तो आप बेर आफत के खोजत हे ओला। कदे कर मिलही, कदे करके। विनोद। विनोद। हाँ, वो घर में मिला, वहाँ से हमें फिर निकल के। तो वहाँ के कारण आ गए।